ए जी यूज मी आई एम टोटली कंफ्यूज में कातना ले पढ़ल बारू। चौथा तक ओकरा बाद काहे न गइलू? गर्मी के छुट्टी हो गई। आ ओकरा बाद फिर बारिश आ गई। आ ओकरा बाद जाड़ा के छुट्टी हो गई। फिर ओकरा बाद फिर फगुन आ गई। आ फिर ओकरा बाद रे इतना छुट्टी मरनी नु कि पढ़े के आदतें छूट गई। अरे तहरा पढ़ाई के नइखे कोनो जोड़ हो, बोलेलू त इंग्लिश के तूर देलू गोड़ हो। मैं तो बताई मैं नहीं हूँ हाई फाई। अरे तहरा पढ़ाई के नइखे कोनो जोड़ हो, बोलेलू त इंग्लिश के तूर देलू